जी ॿी हर शइ में शक थी सघे थो, पर मौत अहिड़ी शइ आहे जंहिंमें को बि शक ऐं शुबो आहे ई कोन। हर इंसान खे पक्का यकीन आहे त मूंखे मौत, एतिरी पक हुजण जे बावजूद भी अगर इंसान कंहिं शइ खे सफ़ा विसारे वेंदो आहे त उहो मौत। ॿी हर शइ माण्हू खे वक़्त ते यादि ईंदी आहे, पर पंहिंजे मौत खे विसारे जेको वेंदो आहे उहो इंसान इन मामले में तमामु गाफ़िल साबित थियो आहे। पंहिंजो मौत, दुनिया खां विछड़ण, दुनिया जे हिन सुखनि ऐं आरामनि खे छॾण, कुशादनि घरनि खे छॾे सोढ़ी सामी में सुम्हण, पंहिंजे बिरादर क़ौम ऐं कबीलनि खे, पंहिंजे अज़ीज़नि ऐं रफ़ीक़नि खे, पंहिंजे मिटनि ऐं माइटनि खे, राज ऐं वलर ऐं वग़ैरह खे छॾे तनहा सोढ़ी सामी जे अंदरि वञण इंसान खां विसरी वञे थो। हथ सां पंहिंजे प्यारनि खे दफ़न करे मोटे थो, मिट्टी जा मण वराए मोटे थो, अञा मिट्टी में हथ छंडे नथो, पर पंहिंजो मौत विसरी थो वञे। आहे या ग़लति थो चवां? हज़रत फुदैल बिन अयाज़ अल्लाह जो कामिल वली थी गुज़रियो आहे। के माण्हू अर्ज़ कयोसि, साईं मूंखे का नसीहत कयो, को वाइज़ कयो, का तकरीर ॿुधायो। पाण फरमायो त पुट तुंहिंजो पीउ जहिड़ो आहे? चई न साईं पीउ मुंहिंजो गुज़ारे वियो आहे। पाण फरमायो त जेकॾहिं अबे जे मरण मंझां तो नसीहत न पिराई त मूं फुज़ैल जी तकरीर तोखे कहिड़ो फ़ाइदो ॾींदी? फुज़ैल जी तकरीर तो ते कहिड़ो असर छॾींदी जे तो पंहिंजे अबे जे मरण मंझां इबरत न पिराई। कफ़ा बिल मौत वाइदा, मौत जहिड़ो ॿियो को वाइज़ आहे ई कोन। जफ़ाकशी सां पघर बदन मां हारे पंहिंजे रहण जे लाइ बंगलो ठहिरायईं, पर ओचितो ॾाढी सरकार जो कासिद अचे पहुचो, गिचीअ मां वठी चई त निकिरो बंगले मां ॿाहिरि। अरे यार मूं त बंगलो अञा हाणे ठहिरायो आहे, मूं त अञा थकु न लाथो आहे, मूंखे कीअं था बंगले मां जुदा कयो? चवंदा हल बाबा हाणे तुंहिंजे रहण जी दरकार नाहे, हाणे इन बंगले में रहण वेंदा, इन सोफा सेट ऐं पलंगनि ते सुम्हण ऐं वेहण वारा ॿिया अची वेंदा, हाणे तुंहिंजे बदन जा कपिड़ा बि तोखां फुरिजी वेंदा, इहे कपिड़ा बि कंहिं ॿिए जे बदन ते अची वेंदा। टब्बर जी सोढ़ी कोठी आ, उहा सोढ़ी ऊंदा ही सामी आ, जिते अबो तोसां गॾु न हले, जिते अम्मा जीजल तोसां गॾु न हले, जिते मिट माइट यार दोस्त तोसां गॾिजी न हलनि, अकेले सिर तोखे उन सोढ़ी सामी में सुम्हणो आ। भाई इहो वक़्तु बि ईंदो की न? असांजे मथां बि इहो वक़्तु अचिणो आहे की न? चो सल्लल्लाहु अलैहि माल मुंहिंजो, ओ चवी पुट ऐं पोटा मॾियूं माल मुंहिंजो, सवारीअ कफन जे कुझु कोन तुंहिंजो, कफन बि अलाए, कफन बि अलाए, ओ मिले या न मिलंदो, अख खोल भाऊ हिते को न रहंदो, ओ मिठो नालो रब जो, ओ वतु यार पढ़ंदो, अख खोल भाऊ हिते को न रहंदो, ओ सवे विया सिकंदर हितों खान खाना, वरी को न मोटिया गुज़रने ज़माना, है वरी को न मोटिया गुज़रने ज़माना, आयो को न कोई, ओ न को यार वरंदो,
अख खोल भाऊ हिते को न रहंदो चो सल्लल्लाहु अलैहि या